आज पूरा टीम के साथ हमन बैठल बानी जा। दीना भैया बेंजू पे, कृष्णा भैया तबला पे, उमेश उज्जवल भैया झाल पे। आज जौने हिसाब से मौसम चलता, बदरी आवता जाता, यही तरह बादल के माता सीता देखली बानी वाल्मीकि उन्हीं के आश्रम में लवकुश के अपना गोद में लेके बैठल बानी। देखली कि बादल को अयोध्या की ओर जाता, कहली बादल से कि जाके हमार दुख के कहानी प्रभु से कही है। कैसे कहली? जीवन के फटही चुनरी नित पेवन जोरी के साटत बानी, बा दुख के गढ़हाया गवाहा संग लइकन ले के पाटत बानी। राजा के रानी कहाए के बहा दिन टाटी पलानी में काटत बानी। हमारी आँखी में अयोध्या बसे, ओ अयोध्या में ना हम आटत बानी। बगल से एगो सखी सुलस करस कि काहे आखिर तोहरा परिवार में, राज परिवार में कौन किसे लड़ाई भइल, किसे झगड़ा, कौन बात के दुख बा? सास से भइल कि देवरान से झगड़ा भइल? तब कहली जेकर सास समुंदर जैसन गंगा समान घरे देवरानी, सोना के सेज रहे जेकरा उ लगावे लकाठ के आज सिरहा। कोठा अटारी में दासी रहे, ओके आजू नसीब में टूटी पलानी। पूरा आकाश में भी लिखले सखियाटी नाही मोर कहाँ। तब कहली हे बदरा पिया से कही दी हा, पूरा बतिया बतला दी हा। हे बदरा पिया से कही दी हा, हे बदरा पिया से कही दी हा। पूरा बतिया बतला दी हा, काहे हमरा के बिसरा दिहले, काहे हमरा के बिसरा दिहले। मोर दुख बाजा के सुना दीहा, हे बदरा पिया से कही दीहा। कहली प्रभु श्री राम से कहिया जैसे वन में भिजवैले रहा वही तरह बानी। सरजू जस निर्मल बानी हम, गंगा जस पावन अचराबा। सरजू जस निर्मल बानी हम, गंगा जस पावन
अचराबा उन्हीं के निशानी लाल मोरे आज दिहल हमरे पजराबा। और कहली लड़काई बितल बिना पप्पू के लड़काई बितल बिना पप्पू के कैसन हवन बतला दी हे बतरा पिया से कह दी हे बतरा पिया से कह दी के तार त टूटे भला असरा के तार न टूटल बा। बीड़ा के तार त टूटे भला असरा के तार न टूटल बा। मझधार में जीवन नैया बा खेवैया हमसे रूसल बा। तब बादल कहले बा कि हे माता हे माई हम जाइब जरूर अयोध्या से होके लेकिन हम ऊपर ऊपर गुजर जाइब कैसे कहब। तब कहली मोदी सुवन ढार के लिहले जा मोदी सुवन ढार के लिहले जा तनी उनको पर बरसाती है बदरा पिया से कह दी है बदरा पिया से कह दी नारी के जीवन हम हदी नैहर ससुरा में बट जाला। जब जब स्वामी के याद पड़े है मोरी दुखवा औरी बढ़ जाला। कहली कि नारी के जीवन हमार मेहंदी के समान भइल बा। दूर परिवार के मर्यादा मिथिला नरेश राजा जनक की पुत्री चक्रवर्ती सम्राट स्वर्गीय दशरथ के बहू मर्यादा पुरुषोत्तम श्री राम के पत्नी होके के नाते मेहंदी समान हमार जीवन भइल बा। दू लोग के मर्यादा बचाव में नारी के जीवन मेहदी नैहर ससुरा में बट जाला। नारी के जीवन मेहदी
नई हर ससुरा में बट जाला। जब जब स्वामी के याद पर है मोरी दुखवा औरी बढ़ जाला। कहली का कहली कि अब प्रभु से कौनो इच्छा नहीं खे, मोरी अंत समैया जब आवे, मोरी अंत समैया जब आवे, तनि दरस प्रभु दिखला दी हो। हे बदरा पिया से कह दी हो, पूरा पतिया बतला दी हो। काहे हमरा के बिसरा दी हले, मोदी दुखवा जा के सुना दी हो। हे बदरा पिया से कह दी हो, हे बदरा पिया से